हेला भी जासन तमिलनाडु যদি কবার টিকে ভিড় হয়ে গলা সখা हाँ কাম বলছন জানছো कहाँ बोलबे এই মোর বাপা খরাব হয়ে গেলে না আইয়া মতে টিকে জিবার কে পড়বা बापा जी छे तला बापा खराब हो गला ना बोलबे মোর বাপা এই খরাব হয়ে গেলা না আইয়া মতে 5000 টাকা দরকার না হলে ঘরকে নাই গলে মোর বাপার অন্তিম সংস্কার কে করবা के करवा बापा जे जी छे ता এন্তা বলিছ ने को जनता है তো তেণু করি हाँ দিনে কাণ হাইছি জানছো कहाँ हो আজ্ঞা শ্রবণ কুমর দিনে বহিଥିଲା জাণ কান্ধে ভার বহি আজ্ঞা কলা পর্যটন সকাহ শ্রবণ কুমার দিনে বহিଥିଲା জাণ हाँ কান্ধরে বহি করি কলা তীর্থ পর্যটন बस बस নিজর মাতা পিতাঙ্ক কাଣା কলা कहाँ हो যেতেবেলে নিজর মাতা পিতা কাଣା কলে हाँ আমি যেতেবেলে তীর্থ পর্যটন করি যাবো বলে हाँ কিংবা আমি চারি ধাম দেখিয়া বলে हाँ শ্রবণ কুমার দিনে কান ধরে বহি করে তীর্থ পর্যটন করি যাইছিলা ने खंदा खंदा बही को जेथिला जे হেলে ভর কালর বুড়া বুড়ি যদি কহেলে हाँ এ বাবু আমি গাড়ি গুটে মাগি দউছু চাল তো হসপিটাল দিকে নে এজ মতে জেনি হন মোর এড়ে কাম দেউছ তুমি জানছো ई बागो এন্তা বলছন কি ने নে कहू छन जे হেলে কা থিলে এন্তা বলছন জানছো कहाँ हला जे মাস্টার এলা কি পাঠ পড়ালা সখা से स्कूल मास्टर आला तो স্কুলের মাস্টার এলা ছুয়া মানকু পাঠ পড়াসি कहाँ हला जे সখা ओ স্কুলের মাস্টার এলা ছুয়া মানকু পাঠ পান পড়াসন हाँ ই বিহা এলা মেহেজি গুটে মাস্টার সাথে সমান দেয় बोला बिहाला महाजी भी मास्टर है हाँ मुई थरो बिहा नहीं होनो কানা নি হনো नो है তুই বিহা নি হবাতে ने मी हेबाता আরে ঘরে যে নছন্ডা हरा मोर पुतरा बनाबो আর হেদিনে যে ভুকা মারলে के मोर भाभी हेडा তোর বহু এটা ओए নিজর মেহেজিকে বি বহু বলবা ओए नहीं से আর হেজিন বাবু গুটে আছে के मोर पुतरा हेडा হেনতে ओए সকা হ ओ সেন কান হেলা জিনছ काना हो এন্তা পাঠ পড়াবে যে हां নিজর ভে ভে ভিতরে হনা পূজা হেগ রহি যাব ने हो चना मोरडा তোমার ঘরে তো দেই ছর পরে হউছন কান ने তোমার हे छु हमें जे সকা হ ओ বাপা মা যদি তোমার সাথে গুটে রন্ধা করিছন हां এন্তা গুটে কলি সৃষ্টি করবে যে নিজের মা বাবাকে বি বাধ্য খেদব खेदबो ने এগিনি हम्म তুই তো যহো के मुई नहीं से সকা হ ओ হেলে নিজের মা বাবা কেবে পরমঙ্গল নাই চাহ के भने সকা হ ओ নিজের যদি পিলা চোর হইতিলে বি মোর পিলা গুটে চোর বলি নাই কহন ने कहन কহেবে ने कहन তো তেণু করি ओ হেতিলে কথারে কয়সন का बोली करी কর্ম লিখিতম ফলাফলম কর্ম যুগে হাতা मा কর্ম যুগে মূর্খাঞ্চ কর্ম যুগে জগৎ জিতা मंत्री সুলক বুঝি পালে কানা মন্ত্রী কানা কহুচু नहीं बुझी पाले टिके কর্ম লিখিতম ফলাফলম কর্ম যুগে হাতা हां কর্ম যুগে মূর্খাঞ্চ কর্ম যুগে জগৎ জিতা बस बस যদি মাতা পিতা সুসময়ে গুটে পুত্র জন্ম কলে हां সেটা গুটে মো বাকি সুপুত্র অটে হেবা हो যদি কুসময়ের মাতা পিতা জন্ম কলে लास लोताम সেটা তোর কুকুর বাকি সমান ए मुई कुकुर नहीं से হ্যাঁ मुई पिला তুই পিলা হেলে কা করবু মতে ভুকে মারলে তোমার কা কলি যে के करा नो आ তো তেণু করি हां গর্ভধারী মা বাবা কেহ পরমঙ্গল নাই চাহন नहीं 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 তো হেতিলে ভীম ভাই করি প্রমাণ দিলি का बोली करी মাতা সিন জানি পারে পুত্রর কাহানি हां মিনসি না জানি পারে কেতে হ্রদ পানি পিতা সিনা জানি পারে পুত্রর বিকল পক্ষী সিনা উড়ি পারে কেতে বৃক্ষডাল ओ মাতা সিনা জানি পারে পুত্রর কাহানি बस बस মিন সিনা জানি পারে কেতে হ্রদ পানি हां নিজর গর্ভধারী মা বাপা যদি অছন हां যদি বাহার দেশকে কমে গেল हां ঘরের মাইকিনিয়া তিসন যে হিসাব করছন हिसाब करबानी যদি মাসে রহেল ये बागो ইমেনে যেছন মাসে যে আলে পয়সা বনে করে ধরি করে আইবে होय যদি ঘরকে ফিরল हां তোতে আর নেই পচরন कहा के पचराबे পয়াড়ে যেন ইয়ার বেগটি উলে হইতো হেটাকে পচরাসন ओहो ये यार बे ओहो नी यार बे ই মাসে রহেল টঙ্কা পাঁচবার নয়েছ ये बागो এন্তা বলছন কি নি नी कहसन जे মাসে ন রহেল টঙ্কা পাঁচবার এনছ होय है হে রাজার বুয়া জনক যে ছিল এ মাসে 15,000 টাকা নি উড়েছি जोहार बा जनक এন্তা বলছন কি नी নি कहसन হেলে মোর ভেতা যে ছিল এই মার খাই লাগি পিটি হে লাগি ট্রেন থি 3 দিন তো গেলা খাইলা পিলাই গাধলা বলছন नी कहन গর্ভধারী মা বাপা কাম বলছন का बोसन মোর পো 15 দিন কি মাসে ঘরে নি রহলা এই কার্ড বাগি সুখী গলা आहा এগিনি কহ नी कहसन কোয়েশ্চন কি নি नी कहसन মাতা সিনা জানি পারে পুত্রর কাহানি মিনসি না জানি পারে কেতে হ্রদ পানি अच्छा रो
ପିତା ସିନା ଜାଣି ପାରେ ପୁତ୍ରର ବିକଳ ପକ୍ଷୀ ସିନା ଉଡ଼ି ପାରେ କେତେ ବୃକ୍ଷ ଡାଳ ଘାଏ ହେଲେ ଭୋଜୁ ଥରେ ଆରେ ଭୁଲର ମୋର ମାତା ପିତା ପାଦ ତଳେ ପଶିଆ ସର माता पिता सुसमय पुत्र गुड़ी जन्म कले हेता गुड़ी सुपुत्र साय समान डाय हेतिले छबिला मधुबन बदरे प्रमाण अछि का बोली गिरी सखा आहा माता पिता ठारो बड़ के देवता स्वर्ग राई जे नाहे तांको हरि आशीष सहायक आसिना विपद तोरिबा पाए माता पिता ठारो बड़ के देवता स्वर्ग राइजे नाही तांकोरी आशीष सहायक आसिना विपद तोरिबा पई अच्छा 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 माता पिता युक्त काले बिहिजा लेखिची कोपाले अच्छा अच्छा तो तेने करी छबिला मधुबन बदरे प्रमाण अछि का बोली गिरी भोग हेले माता एक बान हेले पिता दुई मर्त्य मंडल भगवान जेते बेले मनुष्य जन्म देछि ई माता पितांकर चरणा बिंदरे जदी मंदे करे आके जिमा वैकुंठ रे स्थान पेमा नेहला जदी माता पिता के लाद मारमा किरहे गुरु मोला सा समान डाय ने के मुनि जन बाबू हाडा तो तेणी करी मनुष्य जीवन गुटे काना जाइछो काना हो जेते बेले सूर्य उदय होइछि किंबा सूर्य अस्त होइछि हेटा के जाने परवा नहीं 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 ई मनुष्य जीवन भी हेता सही पुरी समान डा बोला सका केते बेले उदय हेबा केते बेले अस्त हो जाने परबो नहीं नहीं सका बेलो बुड़ीले हेबा उधार रे ताला रे ई चाबी धर फूल छाड़ी भमर उड़ी पोले गले उड़ी पोले गले उड़ी पोले गले जेनता फूल गुटे फुटी थिबा गाड़ी मोटर सका जेते बेले फूल गुटे पुष्प किंबा फुटी थिबा जेते बेले कहरते थिबा तेल सेंता जेते बेले भमर माने गुणु गुणु हेकर तांगर पास के जोथिबे फूल जदी सुखी गला तार पाके जीवे तेल गए नहीं जानो फूल छाड़ी भमर उड़ी पोले गले उड़ी पोले गले उड़ी पोले गले फूल पड़ी हेबा ना रखार रे ताला रे जाबे धर बेल बुड़ीले हेबा अंधार रे बेल बुड़ीले हेबा अंधार रे ताला रे जाबे धर ताला दे चाबी धरो बस बस ताला हेला किंडा जेंछो केन केनडा हो ताला हेला छोटा छोटा ताला वाला नी हे परे हां से छोटा ताला मको नाम दे कहर पड़बा छोटा जदी ताला अछि हां तांकर नाम बोलछो बस बस गुटे हेला हिंसा एक अहिंसा दुई मोह तीन माया चार छंद पांच एवं कपट छ हिंसा अहिंसा मोह माया छंद कपट बस बस छोटा ताला हेला हां एवं चाबी हेला चारटा चारटा वाला सत्य एक शांति दुई दया तीन क्षमा चार चारटा हला कि हां हिंसा अहिंसा मोह माया छंद कपट के छोटा के जदी ताला देबो हां एवं सत्य शांति दया क्षमा चारटा के जदी चाबी रखबो बस बस मनुष्य जीवन दी दिन आके जीवो नेहला जीवन नाही के बंधन हां कहिले यशोदानंदन बस बस तो तेणी करी हां मनुष्य जीवन जेते बेले भगवान देछि हां
ई माता पितांकर चोणा बिंदुरे मंदिर राखी जबार के पड़वा अच्छा रे कालिया रे मातृगर्भ ज्ञान भूली गल मन रे भूली गल मन मातृगर्भ ज्ञान भूली गल मन रे भूली गल मन ए दिना चारे कर तुई कुनु आरे दिना चारे कर तुई कुनु आरे बुझी नहीं पारो मनवा दिना चारे बेले बुझी पारल नहीं बुझी पाने 4टा दिन मनीष जीवन मर्त्य मंडल रखी देछन बेस बेस 4टा दिन किनकिनटा केन हो जेते बेले मांकर गर्भरे जन्म हेबो हां सेटा एक क्वेश्चन जन्म अवस्था हां जेते बेले चाली जानलो किंबा रंगी जानलो हां सेटा एक क्वेश्चन बाल्य अवस्था बेस बेस जेते बेले बालक हेलो हां सेटा एक क्वेश्चन शिशुर अवस्था बेस बेस एवं जेते बेले बुढ़ा बुढ़ी हे गलो हां सेटा एक क्वेश्चन वृद्धा अवस्था अच्छा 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 ई 4 दिन जदी मनीष जीवन मर्त्य मंडल कटि गला हां ऊपर के टिकट काटबा लागि रेडी आनो बाधो काटबो एकिनी कहो तमिलनाडु जीवो हेदी नाचारे कर तुई कुनु आरे बुझिने ए पारो मनवा इटामी छो मायार दुनिया रे बुझिने ए पारो मनवा माता पितांगर विषय वस्तु न सरीगला गुरु न कले हे अर्जुन काहे पाबो सत्य ज्ञान गुरु बिना पाठ कोड़ी मुळे हाट हाथी लागि श्लोक गुडे प्रमाण अछि का बोली करी गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर हां गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरु हे नमो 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 बोलछे जेन गुरु लाई सभारे दर्शक दर्शिका के बुझे पारिछा किंबा एडे दर्शक दर्शिका के मनोरंजन करि पारिछा सही गुरुंकर चरणा बिंदुरे मंदिर के राखी जबार के पड़वा आज्ञा सुन सुन संथयन देई करे मन हो हो सुन सुन संथयन देई करे मन बुझाई कहिबी आज्ञा मोर गुरुंकर नाम प्रथम गुरु मोहर मोर माता पिता जानो जहा जानिछि आज्ञा करिबी गायन द्वितीय गुरु मोहर महार पाली घर मुकुंद नाग बोली नाम जे तांकर तृतीय गुरु मोहर चोंगरिया रे घर संतोष बाग बोली नाम जे तांकर चतुर्थ गुरु मोहर गोरेन मुंडा घर जय रामदास बोली नाम जे तांकर पंचम गुरु मोहर डाबकानी रे घर महेंद्र बोली आज्ञा नाम जे तांकर षष्ठम गुरु मोहर कोरी पानी घर संजय नाग बोली नाम जे तांकर सप्तम गुरु मोहर सकरी पानी घर कविचंद्र बोली आज्ञा नाम जे तांकर अष्टम गुरु मोहर पांडेश्वरा घर साधुराम साहू बोली नाम जे तांकर नवम गुरु मोहर कोरी पानी घर नवीन कुम्हार बोली नाम जे तांकर दशम गुरु मोहर छिंद्रापाली घर आज्ञा छिंद्रापाली घर लक्ष्मण बढिया बोली नाम जे तांकर लक्ष्मण बढिया बोली नाम जे तांकर
गुरुटा सरीगला गुरुटा पले गला तापर निजटा बा इहादे निजटा नहीं कहले का बोलसन का बसा हां काना बहलानी बोलबे हां आर बी नामिनटा बोलसन काना बहला कि नहीं बहला कोई डेगी देला पलाला बोलसन हां बोले कहि देबार के कहबो नहीं सुन हे संथयन जोहार बा कृष्ण बुध देव मोर नाम सुन हे संथयन बुध देव मोर नाम ब्राह्मणी पाली रे ओटे मोर घर ब्राह्मणी पाली रे ओटे मोर घर जिला ओटे मो लागिर सुन हे संथनर बुध नाम मोहर आथारे हे संथनर बुध देव नाम मोर थानालो रंभा मोर हे संथनरा तहसील पाटनागढ़ आज्ञा हे संथनरा थानालो रंभा मोर हे संथनरा आथा तहसील पाटनागढ़ बुझ हे साधु नर जिला अटई मोर बोलांगीर जिला अटई मोर बोलांगीर गुरु पादे नमस्कार